तो यदि आपके और रणबीर के बीच सब कुछ इतना बढ़िया रहे तो गलत कहाँ हो गई? जाने लो इंस्पेक्टर दशा, भगवान के खेल बहुत ही निराला बा। सब कहेला कि भगवान उतने दर्द देवेलन जितना केहू सह सकेला। पता बा हमके का लागेला? खुशी के डिपार्टमेंट में उनकर सोच भी कुछ ऐसे नहीं बा। अरे प्यार के ना प्रॉब्लम में ये बा, जैसे सब ठीक होके लगेला कुछ प्रॉब्लम आ जाला। ओए जा अच्छा खासा आलिया के साथे रहनी और एजा आपकी बीवी के कॉल आ गई। नैना के फोन आवल का वो परेशानी ना रहे, वो हमेशा से हमार फर्स्ट कंसर्न रहे। चिंता ऐसा चिंता कि जब वो रिहैब में रहल तो आप अपन अफेयर में बिजी रहनी। हम आपके बताई नहीं ना कि हम अकेला रहनी, तन्हा रहनी, प्यार की जरूरत रहे आपके, हम जाना तनी। खैर कोनो बात ना। तो आपकी बीवी का फोन आई, फिर कब आई? थैंक यू सो मच रणवीर, थैंक यू सो मच। यू नो व्हाट रणवीर, हम सोचत रही जैसे हमने के रिश्ता के एगो नया शुरुआत मिलल, ई घर के भी एगो नया शुरुआत देवे के चाहिए। चलो सब चीज के फिर से सजावल जाओ। हाँ का कहा तारा, ताकि हमने के पास्ट हमने के कभी छू ना सके। हम सोचत रही हमने के इस सब बदल दिल जाओ, जैसे ही कर्टन्स डाइनिंग टेबल भी बदल दिल जाओ। नैना हमार पत्नी रहे, अब जब वो बेहतर इंसान बने की कोशिश करत रहे तो हम ओकरा छोड़ ना सकत रहनी। और वैसे भी हमार ससुर हमरा खातिर बहुत कुछ कई दे रहे। आज अगर हम इंडिया के सबसे बड़ बिजनेसमैन बानी तो वो उनके वजह से बानी। याद बा हमके मरे से पहले वो हमसे ये वादा ले रहे कि चाहे कुछ भी हो जाए, हमरा और नैना के रिश्ता के बीच कितना भी मुश्किल काहे ना आ जाए, हम नैना के साथ कबो ना छोड़ब। बस वह वादा के निभावे खातिर हमके नैना के पास वापस जाए के पड़ल। जबकि हम आलिया से प्यार करत रहनी, लेकिन वादा वादा हो गेला। शायद हमनी के लव स्टोरी के ऐसा ही सैड एंड निकल रहे।